पिंटा जी, थारी हगाई करा दां ओ। ए हगा न हगी माऊ बार को जे नी। हाँ, बस मैं देख्यो, हगी जावे पछे एकड़ मुंजे। नहीं, नहीं। थे आज अखबार पढ़ियो? ना। अरे डप्पा, ओ देख, बाबूड़े ने हगी झाल पचायो। ओ जोर होयो। हाँ, घणा दिन मिनखां घरां में पंचायती करायो। ओ देख नी। पिंटा जी, इण हगी मिनखां में बेणे लायक को छोड़िया नी। हाँ, आ बात तो है। मरणो मंजूर है, पर मूस रो पट नी जाणो चाहिए। हैं? ओ, के बाबू पंच है तो बाबू ही पंच है। अरे मैं तो औरत जात देखन छोड़ दी, ताणी बोटी मुल्ट नाख दां। अगर हगी चीतरो है तो बाबू ही शेर है। हमार घणी हगी की ठा पड़े थे। हालो। अरे बाबूजी, रेवण दो, लुगाई जात है, मती करो थे। थे मती करो पिंटा जी। ए हगी, बार आ। 20 दिन तीन औरत जात जाण मैं छोड़ दियो, मेरी भूल हो गई। आज अगर बाहर आ गई, तेरा फेफड़ा फोड़ नाखूंला। अगर तू शेर नहीं है तो बाबू ही शेर है। आ सामने कर। 20 दिन तो तीन हगो जाण छोड़्यो है, आज तेरा फेफड़ा फाड़ी नाखूं। अरे, सीतरो छाती माथे पच गयो। अरे पिंटा जी, अरे कोई छोड़ो। अरे सीतरा मारे। आ जा। बाबूड़ा, मूसा को बट निकलियो। अरे मूसा रो के, मारो हगळो ई बट निकाल दिया थे, छोड़ दे। वो थारो बुढ़ियो, बुढ़ियो। अरे सीतरो मारे रे, मारे। अरे आओ सामी छाती आज।